ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। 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 ॐ श्रीं महालक्ष्मै नमः।
ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। আশা করি আপনাদের ভালো লেগেছে। যদি ভালো লেগে থাকে একটি লাইক করে দেবেন এবং কমেন্ট বক্সে জয় মা লক্ষ্মী লিখতে ভুলবেন না। আর আপনজনদের মধ্যে শেয়ার করে দেবেন। সবাই সুস্থ থাকবেন, ভালো থাকবেন। ধন্যবাদ।